बाजा बजाथे नोनी, नाचे। हैं? ये नाचता तो। ओ भाई, ले तो, नाच ना। तो देख सकते हो संगवारी हो, याचना के मम्मी ह पानी पलोवत हे ना जी। खाने हे ओकरे से तरफ पड़। ये ना पाना ला में बोला था नोनी। ये हैं? टोर के। का खाथे नोनी? काय हो? काला धरी? काय हो? बोइर कथे अंगूर ला। अंगूर। अंगूर रे, अंगूर। अंगूर कथे कना अंगूर। हैं? काय काय लगा हे जी, बता दे। हैं? बारी में, हमर बारी में काय काय जगोए हन? हैं? आनी बानी, मतलब काय काय? गोंदली भाजी हवे, धनिया कहाथे, चना बूट, अउ का हवे, बरबटी हवे, तुमा हवे। तुमा ला आप मन ला दिखात हूँ संगवारी हो, अब्बड़ अकन हवे। देख सकथो, बढ़िया हवे तुमा। अउ दिखात हूँ आप मन ला एक ठा तुमा ए साइड रहिस हे, टोर दारिस कस लागथे ना जी, है नोनी? तो दादी तो हा दे रे हाथ। ये दे हमर कुआं हरे, पानी नहीं है कुआं में, ये सब सुखा गे हे, बहुत पुराना कुआं हरे। का पानी? देखो, एक ठा हावे तुमा देख सकथो। एला कल सब्जी बनाबो, तो आप मन ला दिखाहूँ कैसे बनही तेला। ये दे हमर कुकरी हावे, ये जगह लाल भाजी रहिसे, देख सकथो। ये हमर केरा, केरा भी अभी निकलत हे। ये मंदार फूल फूले हे लाल वाला। ये पालक भाजी। ये दे हरे पीला मंदार। तो मैं अभी इसे छेना धर के देख सकथो। दू ठन पल गे। तो देख सकथो संगवारी हो, पानी पल गे। अब वीडियो पसंद आइस होही तो लाइक और सब्सक्राइब शेयर जरूर कर दो संगवारी हो। आज के लिए बस इतना ही, कल फिर मिलबो अगले वीडियो में।